संगवारी मन ला जय जोहार। का का बूता करत हो? गुरुवार के दिन हे, अउ गुरुवार के, हर गुरुवार के अंगना के जोरा करत करत बहुत जान लग जाथे संगवारी हो। ए दे बीने ल उठे हंव, लिपे हंव, ए दे मोर केजल, जया। फूल पर गे। आई बना दे बेटी। हाँ। आई आज तो एक तरफा फूल बना हे बेटी, एकदम एक तरफा बनी हे आज। कैसे? जैसने कृष्ण भगवान के कलर दिखथे नी, तैसने फूल पारे हे आज केजल ह। एक नंबर। फूल बना हे, लिपे हंव। फूल नो हे, पूछ ना ते का हे तेला। आई का जी ते हो, यहाँ दे चौर छे हो, नी देखत हंव। का फल हे? मजूर। आई मजूर हे? आई खाया। मजूर के फूल। आई, एदे चोंच ला में कैसे लामे हे दाई, कैसे लामे हे कहत हंव। मस्त हे बेटी, सुंदर अकन बनाए। जल्दी अंगना लिपाथे ना, त इकर चांस बढ़थे। अंगना नी लिपाए रहे नी, कुचुर मुचुर हो जाथे। हाँ, बढ़िया बने हे। चल ना बेटी, हमरो घर मेहमान आहे, हमरो भात वात हा, नाश्ता वास्ता ल खा लिस हे बेटी। कते डहन सब घूमत हे, सब अपन सबो संगवारी घर, है नी? संगवारी घर नहीं दाई, लंझिया टोला वाले भाट महाराज आहे, नाश्ता ल खा ले हे, अउ सब यादव मन घर घूमत हे बेचारा ह, पढ़े ल गे हे। सबो घर एक एक नाम, दू दू नाम पढ़ पढ़ के पूरा चाय पानी अपन पियत पियत ओ पारा निकले हे, ए पारा ले। अब चल ओकर आत ले महूँ नहाहूँ खोरहूँ बेटी, आही तहने महूँ ह मोरो घर अपन पढ़े बर एक कन बैठी अउ बिदा विदा दूँ। त महूँ ल देरी होही, चल ना तोर मुड़ ह बचे हे कोरे बर, चल कोरहूँ बेटी। हाँ, लंझिया टोला वाले भाट आहे हमर घर, अब्बड़ गोटकार। हाँ, ओकर गोठ के मारे दिन भर नी हटबे, तैसन गोटकार हमर भाट। हाँ, हमर भाट महाराज ह आहे हमर घर, संगवारी हो। त ये कब के ओती ले रेंगे रहे हो, कौन कौन गांव ले आ हो? मैं ह अबे रुके रहे हूँ नवा गांव। हाँ। मैं कहे बड़ दिन होगे नी गे हूँ। हाँ। परमिला मन घर। हाँ। तो बढ़िया आज तिहार बार हे तुंहर घर में, यहाँ दे चौक पूरे रहेन तोर नातनीन मन ह। हाँ। दिया बाती जलाए रहिन हे, बढ़िया आज मस्त आज त्योहार के, मैं कहे आज त्योहार के त्योहार सब जजमान मन से मुलाकात घलो हो जही। हाँ। अउ परमिला से घलो मुलाकात होही, काबर कि 2 साल, 4 साल, 5 साल में आए जाए ल मिलथे परमिला। हाँ। अउ वैसे तो हम तो टिकटॉक ला देखते रहिथन। हाँ। है ना? हाँ। अब भाई 2-4 साल में तो राम भलाई होते रहिथे, हैं? हाँ। लइका मन ह बढ़िया हे का नहीं हे, हाँ, हैं? हाँ। ये सब ला पूछते रहिथन, है नी? हाँ। हलेक तुंहर गांव जंगल गांव हरे, लेकिन जंगल गांव बड़ा मंगल लगथे, हैं? हाँ। शहर नगर में कई ठन गांव तिहार बार ला नहीं जाने। अउ तुंहर गांव तो एक ठन अइसे गांव हे तो 12 महीना हर गुरुवार के तिहार ता मनाथे। तेहा कते काल ले मोला देखे हस? मैं ह तो ते स्कूल ले आत रहे ना, खाना बना के, स्कूल ले आए तहाँ वो यादव मन घर बैठे ना पूजा पाठ करत, तो देखे मैं ह। हाँ। तो मैं कहे आवाज ला सुने त कहे परमिला कस आवाज लगथे, परमिला जैसे ही के। हाँ। हाँ। तो मैं कहे हाँ परमिला से है, तोहर आवाज ला तहूँ जान डरे। हाँ। नहीं, महाराज आज से ऐसे ही के। हाँ। त कब से तेहा मोबाइल में मोला देखे? मैं ह तो तोला तो वह 2-4 साल से देखत आत हूँ। 2-4 साल हो गए? हाँ। आई। हाँ, अभी से नहीं, जंगल जाथस, तेंदू पाना तोड़त रहिथस त, हाँ। घर में अपन खाना बनात रहिथस त, हाँ। बड़ी बनात रहिथस त, हाँ। लइका मन संग सब्जी भाजी काटत रहिथस त, हाँ। ये सब ल मैं देखते रहिथों ना, हाँ। हैं? अउ तोर नतनीन ल सीजा ल ते चिल्लाते रहिथस। हाँ। हैं? अउ हर बात में दादी, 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 दादी। हाँ, एक झन लइका ओती गे हे त ओ लइका ल चिल्ला, एक झन ओती गे हे त ओ लइका ल चिल्ला। हाँ, हाँ, हाँ। त चार झन लइका चारों दिशा में बगरे रथे। हाँ, हाँ। त चारों डहन ला चिल्लाए लगथे। अब दाई ददा मन तो बाहर चल दे, अब हर्रो हर्रो हाँ। तो करना है। सबो झन ला चिल्लाए लगथे। अब दादा बेचारा तेती तेती है, वो एती तेती है, मोरे सुबेरे नहाए खोराए खिलाए पिलाए तहन स्कूल को तो ड्यूटी लगे खाना बनाए ला, हैं? हाँ। फिर दोपहर में आए लइका मन 4 बजे, तहल बुता काम करे, तहल खाना बनी, ताय परमिला। भाई गे, उही चुही बुता, उही चुही बुता, बुता हा बदले घलो नहीं, अब मोर उही बुता है। तो पहले 10 रुपया में खाना बनात रहे हो। हाँ। स्कूल में अब तनखा उनका बढ़िस नहीं परमिला? अब को जनी कतका दे हे ते, उही दे संगवारी मन कथे, हाँ, हाँ। कतका दे थे ते दई। तो तहूँ नहीं जानत गा? ओ महूँ हा अभी गे नहीं है, जाहूँ त पता चलही। हाँ, हाँ, बैंक में जाबे त। हाँ। हाँ, ठीक, ठीक। अभी बढ़ाए कहाथे ते दारी गे नहीं है। नहीं दिही। त महूँ न परमिला, अब तुम्हार गाँव बिदाई हो गे। हाँ। तुम्हारे यहाँ खाना खवाए रहे। हाँ। हैं? तब मैं खाना खवाए ने भाई, खाना खाए रहे हों। हाँ, तब अउ ओला का भाजी, चनौरी भाजी साग में, ये चनौरी भाजी बनाए रहे हों, सब्जी कैसे लगिस, बड़ा बताओ सुंदर लगिस हे। हैं? बड़ा सुंदर लगिस हे। चनौरी भाजी? हाँ, हाँ। हाँ, दार अउ चनौरी भाजी खा हस। हव, हव। बड़ा सुंदर लगिस हे। मिठाई? हाँ। हाँ। त भाजी साग ले हो गे, सागे नहीं हे। तो आलू भांटा ले बढ़िया भाजी पाला में ज्यादा खवाथे। हाँ, भाजी पाला में ज्यादा खवाथे। पहली के जमाना में का रहिस हे, हैं? का रहिस हे? अमारी फूल ल कहिथे, हैं? त चटनी ल कहिथे, आमा के चटनी, हैं? त भाजी पाला खोइला, भांटा खोइला, इही खवई चले। इही खवई चले। हैं? अब वइसन खाना नहीं मिलत हे। अब उही खाना मोला वापस आ जाही घलो, का कहात हे? आही, उही मोला बने लगत हे। उही खाना हा नहीं आइस ना, तब तो रंग रंग के बीमारी आइस हे। रंग रंग के बीमारी आइस हे। अब वो खाना वापस आही। पटवा भाजी खात रहे, हैं? अभी सुक्सा भाजी ल खात रहे। अभी बर्रे भाजी ल, अभी के लइका मन बर्रे भाजी नी चीखे। नहीं जाने। नी जाने, मसरिया भाजी नी जाने। नहीं जाने। अउ जेन वो अइसे ससले रथे, अउ ओला का भाजी कथन? मुस्केनी, मुचकेनी। मुस्केनी भाजी। मुचकेनी भाजी ल घलो कच्चा रथे, अच्छा झटका मार के अइसे उलर के घलो रांधे। हव, हव। है नी? हव, बहुत सुंदर। मुचकेनी भाजी ला? हाँ, हाँ, हाँ। त वो भाजी मन ला भी नी खाए कोई। अभी के लोग लइका मन हा दरिद्री नी जाने, हैं? त शौक से मैं हा जब अकाल परे सन 64-65 में ना, हैं? तो वो समय हमर घर लाखड़ी हो रहा है, लाखड़ी के रोटी खा खा मन जिए हन, हैं? जिमी कांदा ला अइसने रांधे तेन नी खजुआए। हाँ। हैं? हाँ। तो ओही ल खा के जीवन जिए हन वो समय, बता पा रही है। बांधे पदे जाए सत के बांधे लक्ष्मी खेल मिल जाए, हाथी की दांतन से खिलौना बनी, भांत भांत की बाघम्बर की खाल, राजा रानी को सुहावनी सांभर की खाल को बांदर से पहले बकरी की खाल, तनी पानी भरा मानुष सखल, बिना राम नाम बिना कोई काम नहीं आई है। लक्ष्मी जी ने भगवान से कहा, गीता जी का पाठ करना, पुरुष को छूने पर सदम सदम ज्ञान से ज्ञान में लक्ष्मी पुरुष को इसके प्रमाण में किसी जी को मुक्ति। भगवान ने बोले, गंगा जी किनारे काशी में कोई वैष्णव वास गीता जी के चौथे बात है, गंगा जी किनारे थोड़ी दूर पर जा पहुंचे, सुंदर घनी छाया देख के पत्ते मुरझा गए। भाग्य उस मामले के तपस्या के जब अपना साधन के तो उनके माता पिता ने उनके ब्याह करने तब क्या हम यह निकाल से नीचे करके वैष्णव ने कहा, यादव देव की देव गर्भिणी गोपेर धन माया पूतना जीव तापस सिंगन धारणम पंचत कुंतु सदा भागवत कथित श्री लीलामृतम। भव भंजन भगवान संकट हरण बहुत भजत लक्ष्मी माया देत महत राम दीन आनंद लक्ष्मण लक्ष्य प्रकाश घृत और भंडार सतम शंकर के सहाय गजानंद बुद्ध बलकार से सब सिद्ध करे सकल देव रक्ष कर महाविष्णु महे तन पवित्र सेवक मन पवित्र प्रधान जाके बल सूत्र मोहन का मुस्कान नारायण ताके हुए और ना लागी ध्यान सतपथ घोड़े सूरमा सत बांधे पद जाए सत के बांधे लक्ष्मी खेल मिले गाय हाथी की दांतन से खिलौना बनी है भांति भांति की बाघम्बर की खाल राजा रानी को सुहावनी है। सांभर की खाल को बांदर से पहले बकरी की खाल तनी पानी भरे मानुष खाल बिना राम नाम बिना कोई काम नहीं है। छोड़ दे, चल चला बाबू भगवान।